हेलो इब्रियान आज देखिए तुम उत्कर्ष अंतिम मान निर्धारण विज्ञान क्वेश्चन आंसर देखा जदि चैनल को प्रथम कर विजिट कर चैनल टी सब्सक्राइब करदेव और वीडियो टी लाइक करदेव ताले चलो स्टार्ट करवा। ताले देख ये तुम लिख तुम ना लिख तारीख लिख पेन नंबर स्कूल ड्रेस कोड स्कूल नाम ये लिख लिख सारापर क्वेश्चन चलो जा। चार्टा स्तर तुम अच्छी प्रत्येक स्तर में तुम 16 मार्क रखा पड़ो। प्रत्येक स्तर हूँ 20 मार्क 10टा क्वेश्चन अच्छी प्रत्येक क्वेश्चन मूल्य हूँ 2 मार्क एमती प्रत्येक स्तर में तुमको 16 मार्क रखिले पास कर। देख स्तर 1 मुझे तुमको केवल उत्तर कहीदे देख ये कौन अच्छी गचर फूल किपर साहाय्य कै यार सठिक उत्तर हूँ ऑप्शन ए फल और मंजी सृष्टि करें। 2 नंबर सठिक उत्तर हूँ ऑप्शन ए। नेक्स्ट 3 नंबर सठिक उत्तर हूँ ऑप्शन ए वृत्तीय गति और पर्यायक्रमिक गति। नेक्स्ट 4 नंबर देख निम्नोक्त मध्य केउंटी सजीव मान सठिक वैशिष्ट्य। 4 नंबर सठिक उत्तर हूँ ऑप्शन सी। 5 नंबर देख एक चुंबक को वायु में मुक्त भाव में झुलाइले यह केउं दिग निर्देश करे। 5 नंबर सठिक उत्तर हूँ ऑप्शन सी उत्तर दक्षिण। 6 नंबर निम्नोक्त केउं उद्भिदर पत्र शरीर कौन अंश में बाजिगले प्रबल कुंडई हुए। 6 नंबर सठिक उत्तर हूँ ऑप्शन डी बिछुआती। 7 नंबर देख बासस्थान दृष्टि निम्नोक्त केउं जीवगोष्ठी को एक श्रेणी में रखा यार सठिक उत्तर हूँ ऑप्शन बी बादुड़ी पेचा कोइली मांकड़। नेक्स्ट 8 नंबर एक तरल कठिन रूपांतरित होगा प्रक्रियाटी कौन। 8 नंबर सठिक उत्तर हूँ ऑप्शन बी हिमी भवन। नेक्स्ट 9 नंबर देख रमणी सकाले 60 डैश व्यायाम कर सारी देख ये लिख 60 मिनिट ये हम मिनिट प्रथम रहा मिनिट व्यायाम कर सारी पाखापाखि 1000 डैश 1000 कौन 1000 फुट 1000 फुट चलिया देखला शरीर तापमात्रा 2 डिग्री सेंटीग्रेड वृद्धि पाई। यापर से 250 मिलीलिटर क्षीर पीला और पाठ पढ़िया को बसला। ताल देख प्रथमटा हूँ मिनिट देन लिख 1000 फुट देन लिख 2 डिग्री सेंटीग्रेड देन यहाँ पर हम 250 मिलीलिटर। 10 नंबर सेमती ऑप्शन भितर चूज कर यहाँ हम प्रथमटा हम सूर्यपराग समय सूर्य और पृथ्वी मध्य चंद्र रही है। साधारणतः अमावास्या रात्रि रे आकाश रे चंद्र आदौ देखा दे न थाए और पूर्णिमा दिन चंद्र ग्रहण होता है। लास्ट हूँ पूर्णिमा दिन आकाश रे पूर्ण चंद्र देखा दे थाए। देख आउ थे उत्तर कहीदे प्रथमटा आसो सूर्यपराग देन साधारणतः अमावास्या रात्रि रे हम देन ये पूर्णिमा दिन ये हम चंद्र ग्रहण देन लास्ट हूँ पूर्णिमा। देन स्तर 2 को पलि आस। 11 नंबर आलू उद्भिदर केउं अंश। ऑप्शन सी कांड। नेक्स्ट देख एगुड़िक मध्यरु केउंटी सठिक एकक रूपांतरण। 12 नंबर सठिक उत्तर हूँ ऑप्शन सी 1 सेंटीमीटर 10 मिलीलिटर। 13 नंबर सठिक उत्तर हूँ ऑप्शन डी पॉलीथीन। 14 नंबर सठिक उत्तर हूँ ऑप्शन ए सेमाने सेमानकर चतुर्दिगरे थिबा जिनिस गुडी को अनुभव करिया पई ध्वनि सृष्टि करती। नेक्स्ट 15 नंबर देख 15 नंबर सठिक उत्तर हूँ ऑप्शन बी पात्र ए यथेष्ट सूर्यलोक पाइला। नेक्स्ट 16 नंबर देख 16 नंबर सठिक उत्तर हूँ ऑप्शन बी ए कुंडर गछ खोला आकाश तले एक सूर्यलोक पाउथिबो। नेक्स्ट 17 नंबर देख 17 नंबर सबुज उद्भिद सूर्यलोक उपयोग कर खाद्य प्रस्तुत कर पद्धतिर नाम कौन। यार सठिक उत्तर हूँ ऑप्शन डी आलोक श्लेषण। 18 नंबर सठिक उत्तर हूँ ऑप्शन डी फ्यूज। नेक्स्ट 19 नंबर तुम दैनन्दिन जीवन में परिचित थिबा जेकोसी 4टी धातुर नाम लेख। जेकोसी 4टी धातु लिख लुहा तंबा सुना रूपा एमती 4टी धातु जहाँ लिखिदेव। 20 नंबर जेकोसी 2टी जिनसर नाम कह जहाँ एकाधिक मौलिक गठित रासायनिक यौगिक जेकोसी 2टा तुम लिख यौगिक। नेक्स्ट स्तर 3
ଚିତ୍ରଟି ଦୁଇଟି ବୃକକ୍ ଦର୍ଶାଅ ଶରୀର ସେମାନଙ୍କର ମୁଖ୍ୟ କାର୍ଯ୍ୟ କ'ଣ? 21ର ସଠିକ ଉତ୍ତର ହେଉଛି ଅପସନ୍ ଡି, ବର୍ଜ୍ୟବସ୍ତୁ ନିଷ୍କାସନ କରି ରକ୍ତ ପରିଷ୍କାର ରଖେ। ନେକ୍ସଟ 22 ନମ୍ବର ସଠିକ ଉତ୍ତର ହେଉଛି ଅପସନ୍ ବି, ଠେଲା ବଳ ମାଂସପେଶୀୟ ବଳ। 23 ନମ୍ବର ସଠିକ ଉତ୍ତର ହେଉଛି ଅପସନ୍ ଡି, କାର୍ବନ ହେଲା ସି, ନାଇଟ୍ରୋଜେନ ଏନ୍, ସୋଡିୟମ Na, ହିଲିୟମ H। 24 ନମ୍ବର ସଠିକ ଉତ୍ତର ହେଉଛି ଅପସନ୍ ସି, ଏହା ହ୍ରାସ ପାଏ। ନେକ୍ସଟ 25 ନମ୍ବର ତିନୋଟି ଜାର ଏ ବି ସି ସମାନ ପରିମାଣ ଜଳ ଅଛି, କେଉଁ ପାତ୍ରଟି ଶୁଷ୍କ ହେବା ପାଇଁ ଅଧିକ ସମୟ ନେବ? ତାହେଲେ ଦେଖ 25 ନମ୍ବର ସଠିକ ଉତ୍ତର ହେଉଛି ଅପସନ୍ ସି, ଜାର ସି। ନେକ୍ସଟ 26 ନମ୍ବର, ତୁମ ଘରେ କାନ୍ଦୁଲ ଡାଲି ଦାନା ସହ ଲୁହା ଗୁଣ୍ଡ ମିଶି ଯାଇଛି, ଲୁହାର କେଉଁ ଧର୍ମ ବ୍ୟବହାର କରି ତାକୁ ଅଲଗା କରାଯାଇପାରିବ? 26 ନମ୍ବର ସଠିକ ଉତ୍ତର ହେଉଛି ଅପସନ୍ ସି, ଚୁମ୍ବକୀୟତା। ନେକ୍ସଟ 27 ନମ୍ବର ସଠିକ ଉତ୍ତର ହେଉଛି ଅପସନ୍ ସି। 28 ନମ୍ବର ସଠିକ ଉତ୍ତର ହେଉଛି ଅପସନ୍ ଡି, 30 ମିଟର। 29 ନମ୍ବର ସଠିକ ଉତ୍ତର ହେଉଛି, ତାହେଲେ ଦେଖ ପୃଥିବୀର ଅଧିକାଂଶ ଉଦ୍ଭିଦ ନିଜ ପାଇଁ ଖାଦ୍ୟ ପ୍ରସ୍ତୁତ କରିବା ନିମନ୍ତେ ନିମ୍ନୋକ୍ତ ଉପାଦାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ କେଉଁ ଚାରୋଟି ମୁଖ୍ୟ ଉପାଦାନ ଉପରେ ନିର୍ଭର କରିଥାନ୍ତି? ତାହେଲେ ଦେଖ କୋଉ ଉପାଦାନ ଉପରେ ନିର୍ଭର କରିଥାନ୍ତି? ଜଳ, ଫାଷ୍ଟ ଜଳ ଲେଖିଦେବ, ଦେନ୍ ଅଙ୍ଗାରକାମ୍ଳ, ଦେନ୍ ସୂର୍ଯ୍ୟାଲୋକ ନିହାତି ଦରକାର, ଦେନ୍ କ୍ଲୋରୋଫିଲ୍। ଏ ଚାରୋଟି ଉପାଦାନ ଉପରେ ନିର୍ଭର କରିଥାନ୍ତି। 30 ନମ୍ବର ଦେଖ, ଶ୍ୟାମ, ଗୋପାଳ, ସତୀଶ ଓ ହରି ଯଥାକ୍ରମେ 0.1 କିଲୋମିଟର ପର ସେକେଣ୍ଡ, 500 ସେଣ୍ଟିମିଟର ପର ସେକେଣ୍ଡ, 500 ମିଟର ପର ସେକେଣ୍ଡ ଓ 5000 ମିଲିମିଟର ପର ସେକେଣ୍ଡ ବେଗରେ ସାଇକେଲରେ ଯାଉଛନ୍ତି ଓ ଏମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ କାହାର ବେଗ ସବୁଠାରୁ ଅଧିକ ଓ କାହାର ବେଗ ସବୁଠାରୁ କମ୍? ତାହେଲେ ଏଠି ଦେଖ ସବୁଠାରୁ ବେଗ, ସତୀଶର ବେଗ ସବୁଠାରୁ ଅଧିକ ବେଗ ହବ ସତୀଶ ଆସିବ, ସତୀଶର ବେଗ ସବୁଠାରୁ ସତୀଶ। ଦେନ୍ ସବୁଠାରୁ କମ୍ ଆସିବ, କମ୍ ବେଗ ଆସିବ ଗୋପାଳର ସବୁଠୁ କମ୍ ବେଗ ଆସିବ। ଦେନ୍ ସ୍ତର 4 ଦେଖ, 31ର ସଠିକ ଉତ୍ତର ହେଉଛି ଅପସନ୍ ସି, ଏହା ତରଳିବ ଏବଂ ଏକ ତରଳ ପଦାର୍ଥରେ ପରିଣତ ହୋଇପାରେ। ନେକ୍ସଟ 32ର ସଠିକ ଉତ୍ତର ହେଉଛି ଅପସନ୍ ସି, ଭିଟାମିନ୍ ଡି। 33ର ସଠିକ ଉତ୍ତର ହେଉଛି ଅପସନ୍ ସି, ଲବଣ ଓ ଜଳ। ନେକ୍ସଟ 34 ନମ୍ବର, ବସ୍ତୁର ଜଡ଼ତା କାହା ଉପରେ ନିର୍ଭର କରେ? 34 ନମ୍ବର ସଠିକ ଉତ୍ତର ହେଉଛି ଅପସନ୍ ବି, ଏହାର ବସ୍ତୁତ୍ୱ। 35 ନମ୍ବର ସଠିକ ଉତ୍ତର ହେଉଛି ଅପସନ୍ ଡି, ଅପସନ୍ ଡି କେବଳ ଆଇଭି ଆସିବ। ନେକ୍ସଟ 36 ନମ୍ବର ସଠିକ ଉତ୍ତର ହେଉଛି ଅପସନ୍ ବି, ଏହା ଠିକ ଭାବରେ କାମ କରିବ ନାହିଁ ଏବଂ ଯଥେଷ୍ଟ ତାପ ଦେଇ ନପାରେ। ନେକ୍ସଟ 37 ନମ୍ବର, ନିମ୍ନୋକ୍ତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁଟି ଏକ ରାସାୟନିକ ପରିବର୍ତ୍ତନ? 37ର ସଠିକ ଉତ୍ତର ହେଉଛି ଅପସନ୍ ଡି, ଉପରୋକ୍ତ ସମସ୍ତ ପରିବର୍ତ୍ତନ ଗୋଟେ ରାସାୟନିକ ପରିବର୍ତ୍ତନ। ନେକ୍ସଟ 38 ନମ୍ବର ସଠିକ ଉତ୍ତର ହେଉଛି ଅପସନ୍ ଡି, କେବଳ ଆଇଭି। এই ଉକ୍ତିଟି ହେଉଛି ଭୁଲ। ତଳେ ଥିବା ଉକ୍ତି ଗୁଡ଼ିକ ମଧ୍ୟରୁ କେଉଁ ଉକ୍ତିଟି ବା ଉକ୍ତି ଗୁଡ଼ିକ ଭୁଲ? କେବଳ ଆଇଭିଟା ଭୁଲ, ଆଉ ତିନୋଟି ଠିକ। ଏହାର ସଠିକ ଉତ୍ତର ହେଉଛି ଅପସନ୍ ଡି। ନେକ୍ସଟ 39 ନମ୍ବର ସଠିକ ଉତ୍ତର ହେଉଛି ଅପସନ୍ ବି, କେବଳ ଆଇଭି ଠିକ। ଏ ଚାରିଟାକ ଅପସନ୍ ଭିତରୁ କେବଳ ଆଇଭି ଅପସନ୍ଟି ଠିକ ଏବଂ ଅନ୍ୟ ତିନୋଟି ଭୁଲ, ସେଥିପାଇଁ ଅପସନ୍ ବି ହେଉଛି ଏହାର ସଠିକ ଉତ୍ତର। ନେକ୍ସଟ 40 ନମ୍ବର ସଠିକ ଉତ୍ତର ହେଉଛି ଅପସନ୍ ଡି, ଲେଭେଲ 4।